कलाहांडी जिल्लार छतीकुड़ारू भवानीपाटना पर्यंत रास्ता राज्य राजपथर मान्यता पाइथिबा एही रास्ता निर्माण पई 2011 रे व्ययबराद होइथिला 21 कोटी टंका। 2011 अगस्ट मासरू आरंभ होइछि रास्ता काम। 15 किलोमीटर लंब एही रास्ता निर्माण काम किंतु केते निम्नमानर ताहा सेठारे देखिले ही जଣା पड़े। अधिकांश स्थान रे रास्तारू पिचु उठी गलानी। वर्तमान सुद्धा संपूर्ण रास्तार 20% काम भी सरी नाही। एहार प्रतिवाद रे स्थानीय लोके धारणा देइथिले। धारणा देउथुबा लोकंकु बुझासुझा करिथिले पूर्त विभाग एसडीओ। तेबे संपृक्त ठिकादार संस्था सेमानक निर्देश शुणु नथिबा एसडीओ कहिसंती। रास्ता निर्माण काम संपूर्ण हेउ नथिबारु एही अंचलर भवानीपाटना जीवा आसीबा करुथुबा लोके विभिन्न समय दुर्घटनार सम्मुखीन हेउथुबा अभियोग करिसंती।